जजमान पूजा पाठ तो खूब बढ़िया संपन्न हो गई। अब हवन करे के ए ठाकुर हवन बोली में बाबा। हवन तनी जरावो। अच्छा बाबा काम चालू कर दिया। हां चालू कर चालू कर। जजमान लोग कब तक? अरे इतना सुंदर पूजा पाठ सब जजमान का लगे थोड़े हो। तब अब हवन शुरू करे के। हाँ बाबा। ए ठाकुर देखो हाँ ई लबट समझ जजमान के भर ना हो जी तनी अस्थिर रहिए रह जा तो अच्छा। तुरंत तार को धम कुटा दे। ठीक है। ए पंडिताई जब आइए गइल बारू ताव बैठो जहाँ जानी तहाँ पिठियोले फिरेली। का करे हम लोग अथी में रहनी ना के बैठ जा जजमान। तब जजमान जी अब हाथ में धूप ले लिया हम मंत्र पढ़े के शुरू करत तानी। बोली ओम मंगलम भगवानम विष्णु मंगलम गुरु ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि स्वाहा। स्वाहा। अरे बाप रे ऐसा नहीं बेकार हजाम भाई ऐ ना बाबा अस्थिर बैठ ना गड़बड़ा तुरंत काम पाए हो जाए गड़बड़ा घड़ी तरह मिर्गी के बीमार तनी सा घाम लग गइल रहो। काहे कैसन हजाम रखले बनी लगिन अरे मारा। ये के दही पी लेबन से चल जजमान अस्थिर बैठ आई बाबा आई ठाकुर अस्थिर बैठ। हां चल स्वाहा। आधा लोटा घी वो चोरई स्वाहा। पंडित ना तो खइब जरुए के मार घर आहू लबर लबर बाहरो लबर लबर स्वाहा। चुपचाप बैठ लबड़ी स्वाहा। स्वाहा। पंडितम गिवम चोरामतम पंडितम गिवम चोरामतम पंडितम गिवम चोरामतम चुपचाप बैठ ठाकुर आधा तोरम आधा मोरम आधा तोरम आधा मोरम स्वाहा। ए पंडित आई हो शुभ घड़ी के पूजा पाठ के टाइम में रोबा झाड़ू लेके घूमता नहीं क्या बात हो? ए बबुआ पंडितवा से हम कहनी हो कि हमार सारी हो गइल बा पुरान हाँ, ई तो आ बात बा। छठ के दिन बा आ एगो चल जो बाजार से तनी एगो हमरा के साड़ी लिया दे आ ई देखो तनी कि आके भड़ुआ ई पूजा पाठ करावत हवे आ साड़ी कहाँ से आई बताओ। आ हमको एकरा के का करी रे तोरा के पूजा पाठ कर आगे रे बाबा रे बाबा। नोतिया जाके साड़ी लेके आओ बाजार पर से ना तो अरे हमरा बाप तोरा रे के बाप। हम जरूर आके दुआ दे में आ तू तो झाड़ी के नहीं लेबू हमार आ तू नाती के बेटा तू नहीं रहलो हो यही में पूजा पाठ कराओ तारो ओकरा के रख के आओ हम नाती का के जानी बेटा कि आ जा। पंडित जी पंडिताइन के ये हाल भइल बा हमार तो डांट पीठ एक हो गइल। ए बाबा एगो साड़ी कीन दी जाई रघबीर सा के दुकानवा बा होने कर कहीं। अरे बाप रे बाप।